के बियाह कोनो लड़का से तय हो गइल बा मिले आइल बेटी है बतिया बतावतिया अरे मुतिरो कितना लोर भावावती है भाई। पूछा का भइलो काहे रोतर ए जान हो जी यार बोलो हम का कहीं यार कैसे कहीं का भई। अरे मुंह से न कहबो। हमार शादी तय हो गइल बा। अच्छा आदमी से होता ना पाड़ा ले होता है गधा के सुनी ओकर तो खोचड़ ले चाहता लड़की के बियाह दूसरा जगह तय हो गइल लड़का जब भी बैठल सुनलस ई बात पर बैठ के रोल अरे भाई ओ भाई ए भैया काहे भैया रोता रे भैया रोता के जीवन में हाथ मारे के हाथ ना तू न चल गइल बड़े तोरा बात तेरा बहन से प्यार करो लड़का के जब धोखा मिलल उहे लड़का कहत का कि हंस के हंसा लड़का कहता हंस के कृपया दूरी बनाए रखे क्योंकि बीच में लंगा तार है बीच में नंगा तार नहीं है बीच में बिजली विभाग का मोटा काला केबल है 33,000 आला हो भौजी रे ए भौजी कह तरह से कि कृपया दूरी बनाए रखे बीच में नंगा तार है ये नंगा तार ना बिजली विभाग का तार है ये मुंहों में लेबू तो लाइन ना में उनका तोरी सूत ही जज्बावले भी है विश्वास लेके देख ले मुंह में लेके देख लो पहले इस्तेमाल करे फिर विश्वास कर कि दिल के दर्द कितना लसाही मनवा करना भले अब कैसे जाए ये मनवा करना भले अब कैसे
लड़का कहता का वादा खैले रहे एके संगे क्रिया खैले रहे एके संगे साथ निभाल जाई एके संगे खाइल पियल जाई एके संगे घूमल फिरल जाई एके संगे मोर मैदान कोइल जाए एके संगे पानी छुअल जाए एके संगे आ लइका होई एके संगे बताएं खाइल पियल तो बुझाता लेकिन एके संग लड़का के गाना होई कई लबू वादा तोरी सब कुछ हो गई भाई लिखा हमसे कब चूक हो गई हमारा प्रीतिया के हमारा प्रीतिया के माथा दिहल होई करेला बोले अब कैसे ये के मनवा करेला बोले अब कैसे रही एक दिन समय आई कि तोर बारात आई आई हे सुरेंद्र सवारगा के लाश निकली का नचनिया सिखावती हो दिल में अरमान रहे सोना केकरा बाबूजी के द्वार पर इतना बंदूक छोड़वा देले रहे तने रहा एगो बात मन पड़ल बढ़ जा हो मिथिलेश व्यास जी और फैसलेट व्यास जी अरे राम हो राम उनकर खजुहट भइल बा पढ़े के बरा तो बोरा बिछावत रह जब खजुहटिया खजुआत रहने पूर्वो पटात रहल तो बा हमर जगह बा हेंगन हेंगन कर लागल बुझा तक पुरान दिन आई हो कबरल भी है खजुहट ऐसन बीमारी हो कि जब खजुआए लगी तो जानतन कैसन बुझाई बुझाई कि ससुरारी जातनी कैसन बुझाई बुझाई कि ससुरारी जातनी अब भैया जब खजुआ के छोड़बो जब पांछा फेंके लगी वो बेरे जानतर कैसन जनाई बुझाई कि बहनेउरा से लौटल बनी मर्द तू जब आओ तर तब मिस कॉल मार के चले रहल पहले तो अपन गैस के दवाई करावा तार लीवर सर गेल बुझाता कि कीड़ा उरा घुस के मर गेल अपना नचनिया के ऐसी लखिया बहुत गैस छोड़ती है कैसा चढ़ के डोली में जहिया पियवा के पास जइबू मधुर कुंडाला के कबो फेर जिया ना पइबू कि जानल के चली गइलू ई गीत
हमार और मिथिलेश प्रेमी जी के बहुत नजर बड़ ये हचाहच मुकाबला कैसे तवे कंपनी के माध्यम से भाई बड़ी सुंदर कलाकार हवन कर हिना ही नहीं करब करो की रही है बे लेकिन दुगोला में कर लाई ना हो तो लोग कह कि मां मिल के गाओ तरह से उत्तर प्रदेश बाकी बलिया कहता कि बलिया से आइल बने आओ का तोरगो रेलवे ना कइलो से रेला रेली होला समय समाप्त बा हमार आ समय के गिरान भी हो गइल बा गाना बजाना के रुख से चेंज हो जाएगी का है कि जाने लग चल गइलो जब जाने कही गाना पर ठेका लगा त तनी कुछ बजे कहतो बड़ी का हां गाना पर ठेका बजे तनु तने सुन बजे लो सुबह पे कुछ कहते हबर Hey, का भइल जे don't touch my body. Understand? I don't like you. ए सुगा भाई का भैया का हो भैया अरे ई का कहतिया हो ई कहते मेहंदी दिसी दी बॉडी जो चॉप Hey, keep silent of the mouth, okay? सुगा भैया का भैया ये सुगा भैया अरे ई का कहतिया हो कहते कि दिसी जी हाउस फादर इज गुंडा अरे जिए के मनवा करे ना भूलब कैसे एक धल दू धल राम भज राम ई नाच में के भाव नचिया में बड़ी ड्रामा होला नचिया में जानते नहीं क्या करे हैं सब एगो बक्सा रख के ऊपर चुनरी रख के आ राजा वाला ड्रेस पहिर के